और मैं न्यू ना चाहूँ मेरी वजह तै मेरे बेटे नै किमे सुणना पड़ै। मैं सब्र कर लूंगी। मेरा बेटा राजी है ना, के चाहिए तन्नै? बाळक राजी रहणे चाहिए। तेरा के है बावली, तू तो गाम में भी ठीक है। रमेश देख, मेरा बाबू आया सै। अरे ओ बूढ़े, भीतर कित बड़ गया? बाहर लिकड़ बाहर। तेरा दिमाग खराब तो नहीं हो गया सै? मेरा बाबू सै यो, क्यूकर बात करण लाग रहा है? बाबू होगा तेरा, मेरा नहीं, समझ गई? पागल पुगल हो गया के? तू किस ढाळ बात करण लाग रहा सै? मेरा बाप तेरा कुछ नहीं लागदा के? कुछ ना लागता तेरा बाप मेरा, समझ गई? अरे मेरी मर्जी, मैं जिस तरह बात करूं। अरे बूढ़े, तू के सुणन लाग रहा है? कति बेशरम हो लिया। लोग बाग छोरी का पाणी ना पींदे, अर तू मुंह उठा के ले अर चले आवे तीसरे दिन। लिकड़ आड़े तै। तन्नै मेरे बाप तै बात ना करणी ठीक सै, मत करै। मैं तो न्यूए बात करया करूं अर न्यूए करूंगा। यो मेरा घर सै, ये आड़ै मेरी चलेगी। अर अगर यो तेरा घर सै ना, तो यो मेरा भी घर सै। किसने कह दी यो घर तेरा है? यो घर मेरा है, मन्नै अपणी कमाई तै बणा राख्या है, समझ गई? आड़ै जो कुछ होगा, वो मेरी मर्जी तै होगा। अर सुण, अपणे बाप नै कह दे, झोला ठा के इत तै चल्या जागा, ना धक्के मार के काढ दूंगा। तू यो के कहण लाग रहा सै? सारी तमीज भूल गया के? कोई अपणे तै बड्डे नै इस ढाळ बोल्या करै है? बेटी, जमाई का आज के हो गया जो यो इस ढाळ बात करण लाग रहा है? बाबू, बेरा नी, मेरे भी कुछ समझ में ना आ रही। आज तो इसके किमे उल्टी ध्यान में आ रही है, जिद्दे यो इतनी बावली बावली बात करण लाग रहा सै। के बात रमेश, के दिक्कत हो रही सै तेरे? तू नू क्यों बात करण लाग रहा है मेरे बाबू गेल? देख, सीधी सी बात सै, मैं नहीं चाहता अक तेरा बाप आड़ै रहे। अपणे बाप नै कह दे, झोला ठा के आड़े तै चल्या जागा। देख, तन्नै बहुत आण होगी है मेरे बाप की बेइज्जती करदाणी। जै इब मेरे बाप खातर एक लफ्ज और कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जै मैंने तेरे बाप के खिलाफ एक शब्द और बोल दिया, तो क्या कर लेगी तू? ना क्या कर लेगी? बता ना क्या कर लेगी? तू पागल हो गया के? मैं तेरी घर आली सूं अर तेरे कहणे तै कुछ ना होवै। यो घर मेरा भी सै अर मेरा बाप आड़ै ही रहेगा। अच्छा, तो यो घर तेरा है, क्योंकि तू मेरी घर आली है। तो एक काम कर, अपणे बाप के गेल है ना, तू भी आड़े तै गोली हो ले। चल आड़े तै। रमेश, तू यो के कहण लाग रहा सै? तलाक दूं तन्नै, समझ में आया कुछ? इस घर में तेरा कोई हिस्सा नहीं, और आज के बाद तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। लिकड़ आड़े तै। रमेश, के हो गया तेरा आज? इतनी छोटी सी बात पर तू तलाक तक पहुंच गया? कान खोल के एक बात सुन ले, तन्नै अपना बाप चाहिए अक मैं, इस बात का फैसला इब्बे कर ले। रमेश, मेरी बात तो सुन ले। जितना मैं कह रहा हूं ना, सिर्फ उतना सुन। या तो तेरा बाप या मैं। रमेश, मेरी बात तो। तेरा बाप अक मैं? बेटे, थम दोनों मेरे ऊपर लड़ो मत। जै तू नहीं चाहता तो मैं एक मिनट नहीं रुकूंगा, पर जाण तै पहले मन्नै न्यू तो बता दे, मेरी गलती के सै? गलती? गलती जाणनी है आपने? गलती आपकी कोनी बाबू, गलती इसकी है, आपकी बेटी की। एक सेकंड, मन्ने के कर दिया? के कर दिया? याद कोनी तेरै? याद कर। रमेश, बेटा। माँ, आ गई माँ तू? आ गई बेटा। मैं कितने दिन तै बुलाण लाग रहा था, जब तो तू आई नहीं, और आज अचानक आ गई है। फिर नहीं आना चाहिए था? ठीक सै माँ तू? कति सही हूँ बेटा। ए, मेरा बाबू, मेरा बाबू ठीक सै के? अरे तेरा बाबू भी ठीक सै, तू अपनी बता। मैं तो ठीक सूं, पर एक बात बता, मेरा बाबू क्यां तै ना आया? दोनों आके के करांगे? फिर उड़ै कौन संभालेगा? एकला घर सै, पाछे तै कोई बड़ गया तो और? कोई ना बड़े। अरे बावले बेटा, तन्नै इसा लागै है तेरी माँ नै टोक्या ना होगा? मन्नै कही थी अक चाल छोरे धोरै, न्यू बोल्या मन्नै तो काम सै, तू चली जा, मैं फेर चल्या जाऊंगा। माँ, मेरा बाबू का तो हर बार का यो एक काम सै, बहाना उन्हें तैयार चाहिए। अर मैं तेरी बहुड़िया नै कहूँ, चाय पाणी बणा देगी, तू आराम कर ले, थक गई होगी। हाँ बेटा, बुढ़ापे में थकान तो होए जा सै, पर चा पाछै बनवाइए, पहले एक गिलास सिला सिला पाणी ल्या दे, कसूती तिस लाग रही है। ल्याऊं सूं माँ। ठीक सै, ल्या। यो ले आया। वाह भाई वाह, मैं तन्नै सारा घर में ढूंढ आया अर तू आड़ै बैठ के फोन चलाण लाग रही है। के हो गया? हो गया के? अरे माँ आ री सै। माँ आ री सै? हाँ, मेरी माँ आ रही सै। एक काम कर, उन्हें पाणी दे दे और खातर चा बणा दे। तू ही बणा बणे ले चा, मेरे पै ना बणै। क्यों, क्या हो गया? मेरी मर्जी। तेरी माँ क्यूं मुंह ठा के आड़ै रोज की रोज आ जा सै? मन्नै तेरे तै कै बर कह ली, तेरे माँ बाप इस घर में हो ना तो मन्नै कती अच्छा ना लागै सै, फिर भी वे तीसरे दिन आए खड़े रह सै, बेशरम कड़े के। अरे मेरी माँ सै वा, तन्नै बेरा भी सै, तू के बोलण लाग रही सै? मेरी माँ म्हारे तै मिलण आ रही सै। फेर मन्नै बुलाई सै वा? तन्नै ना बुलाई, मन्नै बुलाई सै। तन्नै बुलाई सै तो तू ए जा, मैं ना जाऊं। तेरी माँ सै वा, मेरी ना सै। के बात, मेरी माँ तेरी कुछ ना लागती? ना, मेरी कुछ ना लागती। मैं शहर में इसलिए रहण आई थी कि मैं उन मनहूसां तै दूर रहूं अर उनका मुंह माथा ना देखूं, पर वे ऐसे निकम्मे हैं, तीसरा दिन आड़ै आई खड़े रह सैं। अर वे कुण सा के झंडा गाड़ण आवै हैं? आड़ै कोई धन दौलत तेरा नाम करवाण आवै हैं? ना ना, तन्नै निरा लूटण खसूटण आवै हैं। तू दिखा उन्नै एटीएम, तेरे छोटा भाई धोरै कोन जांदी वा, हैं? तू लूटण पीटण लाग रह्या है। अरे किसी बात करे है भला, माँ बाप अपने बेटे नै किस तरह लूट सके हैं? अर मान ले पैसे मांगण भी आई सै, तो किसे गैर धोरै कोनी आई, अपने बेटे धोरै आई है पैसे मांगण। तू उनका बेटा था, पर इब नहीं, इब तू मेरा पति सै, इब तन्नै और मन्नै मिलके जिंदगी काटणी है। तेरा कहण का के मतलब सै? तेरी गेल्या ब्याह पाछै मेरे और उनका रिश्ता खत्म हो गया, वे मेरे कुछ ना लागते? हाँ, कुछ ना लागती। इब तन्नै और मन्नै साथ रहणा सै, उनका के भरोसा, आज सै, कल नै मर ज्या, उनके चक्करां में क्यूं मेरी जिंदगी खराब करण लाग रह्या है? अरे तन्नै शर्म नहीं आती? तू कहण के लाग रही है? तू मेरे माँ बाप के मरण की बात कर रही है। देख, ये ड्रामे मेरे आगै मत ना करै, मेरा इन ड्रामा में कोई इंटरेस्ट कोनी। ये ड्रामेबाजी मेरे आगै ना करै, तेरी माँ के आगै जाके कर। अर तेरी माँ नै जाके न्यू कह दे, आड़ै तै चली जागी। जब गलती तै भी मैं चलगी ना, तो उसका धक्के मार के इस घर तै बाहर काढ दूंगी। यो घर तेरा और मेरा सै, इस घर में आपां दोनूं रहवांगे, तीसरा कोई नहीं। या बात अपणे भेजे में बिठा ले। अरे यार, तू यो के कहण लाग रही सै? मेरे गेल इतनी बहस ना करे, मेरे धोरै इतना टेम कोनी। अर जै उनकी इतनी मेर आवै सै ना, तो उनने धोरै जाके रह ले अर मन्नै तलाक दे दे। इब बैठा बैठा के सुणन लाग रह्या सै तू? जाके तेरी माँ नै कह, लिकड़ेगी उरै तै। आया मुंह ठा के, मेरी सै। मन्नै इसा लागै बहू नै मेरा आड़ै आणा पसंद ना आया। मैं भी बावली हूँ। बता, क्यूं छोरे धोरै आई? अपणे उड़ै ना रह लेती। माँ की ममता है ना, मैं सोचूं बेटे नै देख आऊंगी, दो चार दिन मिल आऊंगी, पर मन्नै न्यू ना बेरा था अक मेरे बेटे की भी इसी चाल है। कोई ना बेटा, तुम सुथरी तरियां रहो, फलो फूलो, आबाद रहो। तेरी माँ हमेशा तेरे साथ थी, तेरे साथ रहेगी। और मैं न्यू ना चाहूँ मेरी वजह तै मेरे बेटे नै किमे सुणना पड़े। मैं सब्र कर लूंगी। मेरा बेटा राजी है ना, के चाहिए तन्नै? बालक राजी रहणे चाहिए। तेरा के है बावली, तू तो गाम में भी ठीक है, क्यूं इन्ना दुखी करे? जीते रहो भाई। माँ। लागै सै माँ नै म्हारी सारी बात सुण ली। माँ, मन्नै माफ कर दे माँ। आई किमे याद? गाम तै मेरी माँ आई थी बाबू, अर इसनै आपकी बेटी नै वा घर तै काढ दी। मेरी माँ, जिसनै मैं पाळ पोस के इतना बड़ा करया, वा सिर्फ म्हारे तै मिलण आई थी। अर इसनै उसकी इज्जत करण की बजाय उसकी बेइज्जती करके घर तै काढ दी। सोचो, उस टाइम मेरे पे के बीती होगी, के के विचार आए होंगे मेरे मन में। अरे, के मेरे माँ बाप नै पढ़ा लिखा के मैं इस काबल इस खातर करा था अक एक दिन वे मेरे तै मिलण आओगे अर मेरी घर आली उन्नै धक्के मार के घर तै बाहर काढ देगी। एक बात बताओ, कदे मन्नै आपके साथ भेदभाव करया? कदे आप ती महसूस होण दिया कि आप इसके बाप सो कि मेरे बाप सो? फेर यो भेदभाव इसनै क्यों करया? मैं आपके दुख दर्द में हमेशा आपके साथ खड़े रह्या, फेर इसनै ऐसा क्यों करया? या न्यू बोली अक अपणे माँ बाप नै कह दे, या तो सड़कां पे भीख मांग लेंगे, ना वृद्धाश्रम में चले जाएंगे। जब इसनै मेरे माँ बाप की बेइज्जती करी होगी, तो उनके दिल पे क्या बीती होगी? मन्नै तो इस तै अपणी घरआली कहते भी शर्म आवै सै। मन्नै तो न्यू सुना था, अक छोरी अपणी माँ के करीब हो है, कि सिर्फ अपणी माँ के, उसके घर आले की माँ कुछ नहीं होती उस खातर। मैं आपकी बेइज्जती नहीं करणा चाहूँगा, पर के करूँ, मैं मजबूर था। अक जब इसके सामने मैं आपकी बेइज्जती करूँगा, तो इसनै किसा लागेगा, बस यो ही देखणा चाहूँगा। बता इब तन्नै किसा लाग्या? होई ना तकलीफ, लाग्या ना बुरा? अरे मेरे भी तकलीफ होई थी जब तन्नै मेरी माँ की बेइज्जती करी थी। बाबूजी, मैं आपके आगे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। इब आप ए बताओ, मन्नै सही करया, गलत करया? बेटी, रमेश के कहण लाग रह्या सै? तन्नै इसकी माँ गैल इसा व्यवहार करया? अरे कलमुही, मन्नै तेरे ती इसे संस्कार दिए थे? रमेश की माँ में तेरी माँ में के अंतर सै? सोच के देख, जब तन्नै इसकी माँ की बेइज्जती करी तो इसके जी पे के बीती होगी। मन्नै तेरे ती न्यूए सिखाया था कि तू अपणे सासू सुसरे की बेइज्जती करिए, अपणे पति की भावना के गैल खिलवाड़ करिए। ईब तो मन्नै तेरे ती अपणी बेटी कहती हाणा भी शर्म आवै सै। मैं दुनिया की बेटियां नै देख के न्यू सोच्या करता कि मन्नै अपणी बेटी ती अच्छे संस्कार दिए सै, जिस घर में भी जागी उस घर नै स्वर्ग बणा देगी, पर तन्नै यो घर नरक बणा दिया। मेरी तरफ मत ना देखे, तन्नै रमेश अर इसके सारे परिवार की नजरां में मेरी इज्जत खो दी। बाबू, मन्नै माफ कर दे। मैं तन्नै कदे माफ नहीं कर सकता। आज तन्नै रमेश के आगे मेरा सिर झुका दिया। इसकी माँ न्यू सोचती होगी अक माँ बाप नै अपणी बेटी ती बढ़िया संस्कार दिए होंगे अर तन्नै ये गुल खिलाए। आज स्वर्ग में बैठी तेरी माँ भी न्यू सोचती होगी कि मन्नै किस नालायक औलाद ती जन्म दे दिया। मैं इस घर में जब तेरा रिश्ता लेके आया, बड़ी इज्जत के साथ आया था अर इननै भी बड़ी इज्जत तै तेरा रिश्ता लिया था। तन्नै कदे सोच्या, जब बेटे के सामी तन्नै उसके माँ बाप की बेइज्जती करी होगी तो उन माँ बापां पे के बीती होगी? उनके भी कुछ अरमान थे, कुछ सपने थे, तन्नै उनके सारे अरमान अर मेरी इज्जत माटी में मिला दी। बाबू, मेरे तै गलती होगी। मन्नै मत ना कह बाबू, तन्नै बाबू कहण का अधिकार खो दिया। जब तू अपणे पीहर में जाया करती, अपणे भाई भाभी नै तो खूब शिक्षा दिया करती कि मेरे माँ बाप की सेवा करियो, उननै कदे दुख ना दियो, सासू सुसरे भगवान के समान होया करें, अर आड़ै आके तेरी बुद्धि पे पाणी फिर गया। बाबू, मन्नै माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। भूल गई तू, बेटी का असली घर उसकी सुसराड़ होया करे, सासू सुसरे असली माँ बाप होया करे। खबरदार, जे आज के बाद अपणे पीहर आई तो। तेरे खातर मैं मर गया अर मेरे खातर तू मर गई। इब तेरा जीणा मरणा इस्से घर में सै। बाबू, रमेश, रोक ले बाबू नै। मैं क्यों रोकूं? जो तन्नै करया है, वो भुगत।